पूजन विधि के बरस सी प्रभु येसु ख्रीष्ट के स्वर्गारोहण परब, जून महीना के 2 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 24 वचन संख्या 46 से 53। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। येसु चेला मन के कहलाए, इसने लिखला है कि ख्रीष्ट दुख उठाबाई, तीसरा दिन मराल में से जी उठबाई और ओकर नाम से जेरूसलम से शुरू कर के सब जाइत के पाप क्षमा लगिन पछतावा के उपदेश देवल जाई। तोहरे ई बात मन के गवाह है का। देखा मोर आबा जे बराकाइत के करार करे मोय उके तोहर ठीन भेजबो आ सेकर लगिन तोहरे मन जब तक ऊपरे के शक्ति से भैर नहीं जबा तब तक यह शहर में हले रहबा। ताले येसु उमन के बेथानिया तक ले गेलाय और वो अपन हाथ उठाई के उमन के आशीष दिलाय। आशीष देते देते वो उमन से ओलोत हो गेलाय और स्वर्ग में उठाई लेवल गेलाय। उमन ओकर आराधना करलाय और रिझे रिझे जेरूसलम घुरलाय और उमन मंदिर में सब खान रही के ईश्वर के बड़ाई करत रहाय। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतमायर ESVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि जाओ भी जी उठा यीशु स्वर्ग चढ़ाएं और शारीरिक रूप से ये दुनिया में ना खाएं, ताऊ भी कलीसिया ओकर नाव से सब मनवा मन के पाप क्षमा लगिन पछतावा के उपदेश और ओकर सुसमाचार के साक्षी दे के जीवित प्रभु के एखान हो हाजिर करेल। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि जीव उठल पाचे स्वर्ग में चढ़ल यीशु के नाम के साक्षी दुनिया में देवे। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ और पहला पाठ के अनुसार जी उठल यीशु 40 दिन तक चेला मन के दर्शन देते रहलाय और आज के दिन वो मन से ओलोत हो गेलाय आ स्वर्ग में उठाई लेवल गेलाय। एखन यीशु शारीरिक रूप से ये दुनिया में हाजिर ना खाएं। सेकर से आज के पाठ अनुसार चेला मन के काम है के ओके दुई टू प्रकार से दुनिया में हाजिर करे। पहला ओकर नाव से जेरूसलम से शुरू करके सब जाइत के पाप क्षमा लगे पछतावा के उपदेश देवे से और दूसरा पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के ओकर अंतिम आगमन तक ओकर नाम के गवाही यानी साक्षी देवे से। स्वर्ग में उठाई लेवल यीशु जाय के आगे हमरे के ओकर नाम से सब जाइत के पाप क्षमा लगे पछतावा के उपदेश देवे के भार सौंप दे आए। वो एखन शारीरिक रूप से ये दुनिया में हाजिर ना खाएं। शकर से मन फिराव, जीवन सुधार और समाज सुधार चाहे बदलाव के काम द्वारा हमरे के उके हमार दुनिया के माझे हाजिर करे का है। यीशु के संदेश के सब मान के सुनाए का यानी ओकर जीव उठान के शक्ति से प्रभावित होई के मानवा मन के दिल और समाज के बदलाए के संदेश देवे का है। इकर माने ओकर शिक्षा के पालन करके हमरे के ओकर अंतिम आगमन तक खुशी रिझे पाप क्षमा मन फिराव हमार मजे शांति अनबन के समाधान मेल मिलाप और समझौता के उपदेश देते रहे और तकलीफ में और जरूरत में पड़ाल आदमी मन के विशेष करके दुखी और बीमारिया मन के सेवा करते रहेगा है। यीशु के स्वर्गारोहण परब हमरे के अपन नजर के स्वर्ग और धरती दुयो पर लगाए लगे न्योता देवेल। स्वर्ग हमार लगिन एक आसरा के चिन्ह है के कारण कि जहाँ यीशु आए वहाँ एक दिन हमरे हों पहुँचे के आसरा में आही। मार्कुस लिखी सुसमाचार पाठ के आखिरी बटे हमरे पढ़िल प्रभु यीशु अपन चेला मन संगे बात करल पाछे स्वर्ग में उठाई लेवल गेलाय और आबा ईश्वर के भतकिया बटे बैठलाय। मार्कुस अध्याय 16 वचन संख्या 19। इके अक्सर अक्सर बुझ के ना सोचाव यीशु स्वर्ग जाए बेरा उतना ऊंच सीढ़ी चढ़ के वहाँ पहुँच लाए और एखन आबा के भतकिया बटे गोटे राज गद्दी में बैठ के आराम करा था। यीशु के स्वर्ग उठान के माने है कि ये दुनिया में अपन मिशन काम पूरा करल पाछे वो ओकर दर्शन अंत होलक और वो आबाठिन गुर के ओकर स्वर्गीय महिमा में प्रवेश कर लाए, जहाँ से वो आबा संगे जुगानुजुग राइज करात आए। ईश्वर तो निराकार और शुद्ध आत्मा होवे के चलते ओकर ना गतरा है ना भतकिया हाथ है चाहे लेंगा हाथ। आबा ईश्वर के भतकिया बटे बैठे के नमूना गो यखन यीशु के शक्ति अधिकार और दुनिया के शक्ति अधिकार और महिमा आबा ईश्वर के समान है सके सूचित करेल। आबा ईश्वर संगे एखन यीशु भी स्वर्ग और दुनिया के महाप्रभु है, कारण कि वो आबा ईश्वर के सौंपल काम दुख भोगे, क्रूस काटू पर प्राण बलिदान देवे, मोर के तीसरा दिन जीव उठे, स्वर्ग जाए। ई काम ई मिशन काम के पूरा कैर चुई खाए। अगर हमरे हों अपन मिशन काम के पूरा करा होले, जहाँ यीशु आए आबा के भटकिया बटे, जहाँ वहाँ हमरे के हों बैठाए के पूरा आसरा दे आए। अक्सर अर्थ से नहीं, मगर हमरे भी यीशु के महिमा में भागी हुआ ये आसरा हमरे के दे आए। सेकर से हमरे स्वर्ग बटे नजर रखिल और वो पुरस्कार पावे के आसरा में रहिल। उकर पाछे धरती बटे हों देखब, धरती बटे हों नजर करे चाहिए, कारण कि धरती हमार लगिन जी उठाल यीशु के गवाही देवे के जगह है के ये दुयो के भी संबंध है। अगर हमरे ये दुनिया में यीशु के देवाल मिशन काम चाहे सेवा काम में विश्वस्त रही के ओकर नाम के साक्षी देते रहा होले ओकर लेके स्वर्ग सुख के पुरस्कार पावा। यीशु के स्वर्गारोहण से लेके ओकर अंतिम आगमन तक कलीसिया के माने हमर काम है के ओकर नाम के गवाही यानी साक्षी देवे। अगर हमरे पुख्ता विश्वास करा थी कि यीशु सुसमाचार में मनवा मन, यीशु के सुसमाचार में मनवा मन और मनवा समाज के बदलाव के चाहे पाप बुराई बीमार सेमार अन्याय अत्याचार से छुटकारा पावे के शक्ति एक मंजी के रूप में एक बिहाइन के रूप में आए होले ओके घरे मोरा में नहीं रखे चाहिए, मगर सोप कर दिल में बुने चाहिए। जेरूसलम से शुरू करके माने हमारे घर से शुरू करके असल में यीशु के जी उठान के मुख्य प्रमाण ओकर कब्र खाली खाली पावे ना लगे। मुख्य प्रमाण है के चेला मन के जीवन में होवाल परिवर्तन बदलाव। अगर यीशु जीव नहीं उठता होले चेला मन के भुलाई देता और मछली मारे के पूर्ण धंधा बटे गुरताएं। अगर उमन के बड़का बड़का बंगला भरपूर जमीन पैसा देवल जाता होले कुछ रिस्क ले जेक नहीं डराता। फालतू लगिन के हर मौर खाए चाहे मार मोरल जाए तैयार होता उमन मौर खाए और मोरे के डर से वोकर सुसमाचार प्रचार करे नहीं जाता है, वो प्रचार के बंद करता है। जी उठाल यीशु के दर्शन से उमन में उतना बगरा परिवर्तन होला और साहसाला के उमन कोडरा के माउर जेहल सजई और मोरे कौन तैयार रहाएं। अगर हमरे आइज ख्रिस्त विश्वासी है कि होले चेला मन के मन फिराव के चलते देखू मन फिराव खाना का करे परे, मन फिराव के चलते उमन नी डर सुसमाचार प्रचार कर लाई और वो कर लाई से कर चलते हमरे आइज धर्म बटे आई। यीशु कहन की पाप और बुराई संगे सहभागिता लगिन पछताए मान फिराव करे समाज के सुधराए के मिशन काम के ओकर अंतिम आगमन तक करते रहे चाहिए। सोब मन जानो कि यीशु के सुसमाचार में पाप बुराई बीमार शैतान के जकड़ और हर प्रकार के बंधन से छुटकारा पावे के मांझी लुकाला है। सुसमाचार जे जे समाज और संस्कृति में फैल गेलाक वहाँ समाज सुधार होते गेलाक। ये बात यूरोप से लेके छोटा नागपुर के आदिवासी समाज तक सच है के आज सुसमाचार के चलते आदिवासी समाज में शिक्षा अंधविश्वास के कुछ ना कुछ दूरीकरण और सामाजिक चेतना आई जा है। मिशनरी मन ये विश्वास के और सुसमाचार के बीज बुनलाई से कर। सुख चलते। एखन हमार काम है कि बिहान के अपन दिल में, छुआ मन के दिल में और समाज में बुने। अगर हमरे सेवा काम बुराई से लड़े और बेस जीवन जिए के कोशिश के छोड़ देवाब होले दुनिया के आदमी मन सोचबाई और कहबाई कि यीशु के सुसमाचार में कोनो पावर नखे, कोनो शक्ति नखे। और जे कोनो ये क्रिस्तान मन कहें वो बकवासी गोइठे के, और जे कोनो वो मन करें वो सब अंधविश्वास के चीज है के। आज के पाठ अनुसार यीशु स्वर्ग जाए बेरा अपन हाथ उठाई के चेला मन के आशीष दिलाए। आज तक वो कलीसिया ऊपरे अपन आशीष देते रहे, जेकर से कलीसिया उकर मिशन काम के ईमानदारी से पूरा करे पारी। चेला मन उकर आराधना कर लाए और खुशी रिजे जेरूसलेम गुर लाए, जहाँ उमन आबा के करार पूरा होवे यानी पवित्र आत्मा के आगमन लगिन पठरा लाए। वह नियर हमरे के हो पवित्र आत्मा के शक्ति से यीशु के नाम के गवाही नीडर होई के देवेक चाहिए। जेले के यीशु के स्वर्ग में उठाई लेवल पाचे चेला मन उकर आराधना कर लाए और मंदिर जाए के ईश्वर के बड़ाई कर लाए। आज के सुसमाचार पाठ अनुसार वो है नियर एखन हो कलीसिया रिझे रिझे हर एतवार और परब दिन पूजन विधि, विशेष करके एतवार गिरजा के पूजन विधि द्वारा यीशु के उपस्थिति के अनुभव करेल और के अपन सेवा काम द्वारा शुभ मन के प्रकट करेल। सेकर से हमरे अपन दिल जांच करके देखा एतवार गिरजा में बार भाग लेके यीशु के मिशन काम के जोश हमरे मन बढ़ाइल की। जब जब हमरे हमर खराब चाल से दूसरा मन के खराब नमूना देविल तब तब हमरे यीशु के नाम के गवाही नी देवे पारिल। इकर चलते दुनिया के आदमी मन सोचन की यीशु हमार टीन से सब दिन लागिन चल जाए और एखन उ ना खाए। उ मन सोचेक लगन की ई क्रिस्तान मन के धर्म गोटे विदेशी धर्म है के और उ मन के पूजा पाठ अंधविश्वास है के। का हमार चाल व्यवहार और नमूना दूसरा धर्म मनैया मन के मन में ई रकम के सोच और संदेह के कारण बनेल की। का हमरे सोचिल की अगर हमर मझे विश्वास कर जोश नखे और फूट फाट लड़ाई झगड़ा अनमेल हिसिंगा पटंगा अनबन जोर शोर से काम कराते होले यीशु के नाम के गवाही देवे के बदली ओकर नाम बदनाम कराती कि नहीं तनिक सोच के देखो। आज के सुसमाचार पाठ में यीशु आसरा देवेन और धर्म पुस्तक हो सबूत देवेल की क्रीस के दुख उठाए द्वारा हैं महिमा में डुके कर रहे। हमरे के हो दुनिया के दुख तकलीफ पार करके एक दिन वो जहां आए यीशु जहां आए यानी पिता ईश्वर के महिमा में पहुंचे का है। दुनिया के दुख विपरीत झमेला कठिन कठिन समस्या और अशांति बेरा हमरे के जे बड़ाई अशांति बेरा हमरे के ई आसरा संभ्राई के रखेल। संत पौलुस जेले के कई हैं हमरे के पक्का विश्वास करे चाहिए कि जे बड़ाई हमरे के ये दुनिया के झंझट सिरल पाछे मिली उकर तुलना में ई जीवन के दुख कोनो ना लगे मामूली है के। रोमिया अध्याय 8 वचन संख्या 18 के अनुसार अनंत जीवन में आसरा करे से का फायदा है। इकर से ना खाली स्वर्ग के अनंत सुख चैन अनंत काल तक पावे के फायदा है, मगर ये दुनिया के जीवन के सबसे बढ़िया जिए के हो आसरा। जेनियर ये खिलाड़ी पहला पुरस्कार सोना के मेडल पावे के लगे खूब कसरत करेल, खूब कसरत कर वह स्वर्ग के पुरस्कार पावे के लगिन ये दुनिया के दुख कष्ट गोटे कसरत है के। और जेनियर खिलाड़ी मन पहला पुरस्कार के आसरा मन में रख के कठिन मेहनत करें और अभ्यास रट रट अभ्यास करें वह नियर स्वर्ग के पुरस्कार के आसरा बढ़िया क्रिस्तीय जीवन जिए के लगिन हमरे के उत्साहित करेल। ये आसरा हमरे के ये दुनिया के चीज वस्तु धंधा और कारोबार ऊपर पूरा पूरी भरोसा नहीं करके नहीं करे के मदद करेल, कारण कि दुनिया और ओकर शुभ संपत्ति दुई दिनियारी है के अस्थाई है के स्थायी ना लगे। सेकर से स्वर्गारोहण प्रारंभ। हमर लगिन बड़ा आसरा भरोसा केर परब है के यीशु एखन आबा केर दहिना बटे ओकर महिमा में है। एक दिन हमरे हो ओकर चेलामान वह हेटिन पहुंचब जहां यीशु है। संत जोहन केर सुसमाचार में हमरे पढ़िल यीशु हमर आगे हमर लगिन ठाव तैयार करे लगिन जहां है। जोहन के सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 2 वो हमरे के आश्वासन दे के कहेंगे मैं एक दिन घुरबो और तोरे के अपन टिन ले जाबो जेकर से जहां मैं आहो तहां तोहरे हो रहबा। योहान अध्याय 14 वचन संख्या 3। ये आसरा दुनिया के झंझट और अशांति के बीच हमरे के दिलासा देवेल, विशेष करके जब हमरे हताश में डूबल रहे। बे आसरा के जीवन जिए हमार लगे बहुत खतरा के बात है कि आधुनिक युग हमरे के सिखायल कि ईश्वर ऊपर आसरा भरोसा छोड़ के एक बगरा धन संपत्ति सामाजिक स्थान मान अधिकार काम धंधा में सफलता आसरा करके चले हैं असल सुख शांति के रास्ता है कि जब आदमी मन ये सब चीज मन के अपन सोच अपन कल्पना अनुसार नहीं पावेन और पावल पचे हो असल सुख शांति नहीं पावेन तब वो मन के आसरा टूट जाए। जे चीज ऊपर मन भरोसा कर रहा है वो चीज वो मन के एक कोठू शांति एक कोठू अशांति से नहीं बचाए, तब जीवन बेमतलबी और बेकार बेकार बने। अगर सब आसरा टूटल पचे अंतिम आसरा कोनो ना खे होले का के धरबाएं का के धरबाएं का के धर के रह। जब क्यों भरल नदी में डूबे भरल नदी के पार करे बेरा डूबे जाते बोले एक कोटु सुकल डायरो धारेक नहीं पावा थे बोले का के धैर के बैठ से बची और जी। प्रभु है काए वो डायर जे के सकत से धैर के हमरे बच्चे पर। यह विषय के हमरे कोटे सुंदर और भक्ति भरल गीत में गाविल तोर बिना प्रभु जीवन डहर सुनसान लगेला, आगे पीछे देखो ना क्यों नहीं दिसेला क्यों नहीं दिसेना मोके डर लगेला, तोर ऊपरे भरोसा करो ना तोर संगे जीवन डहर हिटेक को जो ना। कहाँ तक जहाँ यीशु आए यानी आबा के भटकिया बटे पहुँचे तक। बिनती हे जीवित प्रभु यीशु ऐसन कृपा देव कि हमरे ये दुनिया में रौरे के सुसमाचार के गवाही देवे में ईमानदार रही के आखिरी में रौरे जहाँ है वहाँ एक दिन पहुँचे पर आप कारण रौरे के राज रौरे के शक्ति और रौरे के महिमा अनंत काल तक बनले रहेल। आमीन।